ये लइका ल मैं कइसे पोसों मालिक, तोर बिना मोर जीवन कइसे बीतही मालिक, मैं का करों जोड़ी। पति की याद में रोए लग गे, लेकिन वो दुष्टी रहय तेला दुख नहीं होइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लीलावती के मन में प्रतिशोध हे। हाँ, ये बड़े रानी ज्यादा प्रेम करथे। अउ ओकरे पुत्र ल कहिके मन में प्रतिशोध रहय, ओकर आंख से आंसू नहीं गिरिस, अइसने पति घलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये स्वार्थ हे दुनिया, समझ जाव। स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। पति अउ पत्नी में अगाध प्रेम होना चाहिए। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। कइसे? पति बीत गे त नारी मर गे, नारी बीत गे त पति मर गे। अतक अगाध प्रेम हो तब वो पति अउ पत्नी के जीवन ह सफल हे। कइसे? आजकल तो बड़ विचित्र हे। कइसे? अभी कोरोना होइस ते का परीक्षा तो हे वो ह गा, कोई बीमारी सीमारी थोरे, मइनसे बर आहे का? कुकुर ल होइस कोरोना, तुंहर गांव के धुन भैंसा ल होय। हमन वहां गरम पानी पियत हन, अदरक डारो रे, ये डारो रे, तब ले कोरोना नहीं छोड़िस। वो कते करा वैक्सीन लगाए कुकुर ह? धुन अइसे मास्क बांधे। तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दे। गांव भर ला कोरोना होहे, गांव भर के जूठा ल खा के डामर रोड में सूत जाथे। आ चपक तोर हिम्मत हे ते कहे। वो ट्रक चलत तेमे नींद भर सुतत हे। अब हमन ह परोसी ल कोरोना होइस ते परोसी नहीं सुतिस। कइसे? दूसरा ल कोरोना होहे, दूसरा मर गे ददा। डर में, बीमारी में कम मरे, डर में ज्यादा मरे। अउ कई झन तिरस्कार में मर गे। उही परिवार बर अपन जीवन ल खुआर कर दी। कइसे? अब उही परिवार ओकर सग बेटा हे, ते तिरस्कार करत हे। ददा ल कोरोना हो गे, बेटा का दुरिहा रहा रे, ये दे गा, दवाई खा, अवेल भात ल खा, ओकर थारी ल अलग कर दे रे कि त। नानमुन बात हे, ओतका जुवान वो माता पिता के हृदय में का दुख होइस होही, हे भगवान। मरे जी एक सहारा होय के मोर बेटा ला, त आज वही तिरस्कार करत हे। अइसे कई झन मन नहीं, हाँ, तिरस्कारे में मर गे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मरे के समय में हमर बेटा खड़े नहीं होय, त दूसरा का भरोसा हे जी? तेकर ले जीवने बेकार हे। कई झन वो उच्च में मर गे, वो दवाई नहीं खाई, ना भात नहीं खाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन मरत हन परिवार हे, आई हमर घर वाला बड़ प्रेम करथे दई, अउ तोला कोरोना हो गे त वो घर वाला दूसरा खोली में चल दिस। ते मरबे त मरबे, वो तोर सन में हमन थोरे मरबो कहे। हे नी, पति कहत हे, "ई हमला बड़ प्रेम करथे जी, हमर घर वाली।" अउ तोला कोरोना हो गे त वो तोर घर वाली लोग लइका ल धर के मइके चल दियो। हे इहाँ हो हे दई, हमन सबो झन मर जाबो ते कल, हम मइके जात हन कहे। कइसे? अइसने हो हे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तब फिर का मतलब ते मरे जी एक जुवान सफा, हे नहीं होइस, खड़े नहीं होइस, ओतका जुवान त कोनो मकसद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन डर में मर गे, परोसी ल कोरोना होय ते, ये बाबा फैलथे कहि को डर में मर गे। त गब्बर सिंह कह के गया, वो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, वो डर गया, वो मर गया। मरे बर डर रही तेल भगवान नहीं मिले, जे मरे बर डर रही तेल भगवान मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त ध्रुव 5 साल ले, हाँ, उमर में अपन दई ददा ल छोड़ के निकल गे वो बेचारा। मरे बर डर रहिस, नहीं डर रहिस। हे नी? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक, हे नी, जंगल में समय ल काट दिस। तग अब तो शिवरीनारायण वहां सिटी हो गे, पहिली तो जंगल रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, हाँ, घनघोर जंगल, 14 बरस में 12 बरस ला भगवान राम ह इही कर बिताय हे छत्तीसगढ़ में। हमन नानमुन भाग्यशाली नहीं होन जी, जे धरती में हमन निवास हे। कइसे? जे धरती में भगवान ह बनवास काटे हे, कोन जनी कते कर सुते रहिस होही। अभी बिल्डिंग बना हे, ती कर सुते रहिस होही ता। बात समझ आत हे? कते परफेक्ट बता दी के एदे कर रहिस हे भगवान ह कही। वो तो दुनिया भर के मालिक हे, ओकर मर्जी कनो कर रेंग दे होही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती पुण्यात्मा हे। कइसे? अब 12 बरस हमर ये छत्तीसगढ़ में बिता हे, ये बड़े भाग्यशाली हन। अब इही क्षेत्र में, हे नी, सबरी माता कर अइसे त शिवरीनारायण तो अइस होही, अब अइसे त एती गिस बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नानमुन भाग्यशाली, चारों जुग में हमर छत्तीसगढ़ नाम कमात हे। त जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। ओ, ओ, अधूरा हो गे, लइका ल देखे, हाँ, हाँसे ते लइका के हाँसी ल देख के माता प्राण ला ओधाय हे गा। पति के याद आय ते रोय रस रस, लेकिन ये हा, अरे पति बीत गे, अब कइसनो करके मोला मरवा देते त मोर बेटा राजा बन जातिस। देख, त दसगात्र कार्यक्रम होइस राजा के ना, त लीलावती के ओकर ददा घलोक आय रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दमांद मर गे तब ससुर नइ आही जी। अब आय रहा तब कहे लग गे, पिताश्री, एक काम कर देतेव। कइसे? बड़े बेटा उही हरे, बड़े रानी के बेटा, अउ नियम के आधार तो उही राजा बनही, तब मोर बेटा का करही? कइसे? एक काम करतेन। कइसे? ते आधा रात के सैनिक लेके आते, अउ महतारी अउ बेटा ल मरवा देते। अब मरतिस तहन मोर बेटा राजा बन जातिस। कथे, का होही बेटी? पुत्र प्रेम अउ बेटी प्रेम अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोर बेटी दासी बन जाय, नौकरानी बन जाय, कहिके कोनो नइ सोचे रे भइया। अइसे बात। अर्धरात्रि के सैनिक सकेलिस अउ सतखंडा महल में रानी अउ वो लइका सुते रहय ते आग लगा दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आग लगाइस तेला मंत्री देख डारिस, कथे, अरे, ये तो रानी अउ ये बालक ल मारे के षड्यंत्र चलत हे। हाँ, मंत्री पहुंचिस, रानी दाई, खोल दरवाजा, खोल। अरे, खोलिस दरवाजा त मंत्री जी आधा रात के कथे, का बतावंव दाई, बात अइसे, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे। ये आगी लगे नहीं हे, लगाय गे। कोन हा? कथे, तोर सउत हा, छोटे हा। लीलावती ला कर रखवाय हे, सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। हाँ, ये राजा इही बनही कहिके एला मारे बर षड्यंत्र करे हे दाई। अगर अभी रहिबो त ओकर पास में सैनिक हे, काट दिही, मार दिही, तब चल मोर साथ में। अरे, बालक ह जियत रही त कतको इसने राजधानी मिल जाय। अइसे कि पति बीत गे तेकरो मन उदास हे गा, कहाँ के राजकाज में मन चले। कइसे? का होही मंत्री जी, चलो कि त गुप्त रास्ता राजा मन पहिली बनाय रहय, कोई समस्या आ जाय त उही गुप्त रास्ता बर ले निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री तलवार ले हे, मसाल जलइस अउ उही गुप्त रास्ता बर ले सुदर्शन ओकर माता मनोरमा, ये दोनों लेके चले लग गे जंगल के राह पकड़त। तग दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे, गावत वेद पुराण ह थक गे, नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे वो बालक ला लेके अर्धरात्रि के मंत्री के साथ में रानी निकले लग गे गा सुदर्शन ला लेके। बियाबान जंगल में रास्ता निकलिस, मसाल धरे हे अउ चले लग गे दोनों के दोनों। त जंगल मन में पहिली साधु मन के आश्रम रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आश्रम में गालव ऋषि के निवास रहय। ये गालव ऋषि कोन हे? भृगु ऋषि के चेला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी गालव ऋषि, गालव ऋषि के निवास रहे भैया, निवास रहे भैया। सिद्ध आश्रम, सिद्ध आश्रम पहुँचन लागे रामा, पहुँचन लागे रामा। ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ये मेरे मन कर ले भजन, ये मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे गालव ऋषि के आश्रम में पहुंचिन हे तो निवेदन करे। गुरुजी देखिन त तपस्या में बइठे गुरुजी, अइसने माला धरे। हमरो गुरुजी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोड़ी जपबे। गालव ऋषि आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। संत महात्मा ल जाके प्रणाम करे लगे, प्रणाम गुरुजी। हाँ, देखिस ग साधु कथे, आव, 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 बइठो। वो तो आंखी मूंदिस तहां सब ल जान डारिस ओ, साधु मन त्रिकालदर्शी होथे, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला। आंखी मूंदिस तहां सब दिख गे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर हे लोहरसी कही, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। भाई उसने कर्म ही नी करे हन त थोरे देखे सकबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गालव ऋषि कहे लगे, बेटी बताए के जरूरत नहीं, इहिंचे रहि जा, इहिंचे निवास रहि जा। जइसे संत महात्मा मन, हाँ, सब ल जानने वाला हे, तब तो महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? ज्ञान प्रसाद साहू, कृष्ण कुमार साहू, भेलौनी से, एमन 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। श्रवण नेताम, शिव प्रसाद नेताम, चाचा भतीजा आमगांव के ओर से 110 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अदिति साहू, प्रियंका साहू अउ मिलदा, मिसा से, मिसदा, हाँ, ले आऊ आबे, हैं? मोरो गिराहिक ला बनाहूं त तो हाँसथो। हाँ, भगवान के चरण